ना ही महरम जी रात शहीद शाह इनायत दरगाह जे मटन जो पानी पीतो सी जोग शरीफ विंदे रस्ते में ही असा जो दोस्त है मकली में इल्ताफ सोलंगी जे न्याज कयो हो ते न्याज खादो सी पो अगते रवाना थिया सी ادا سلامت جو تا بھائی خوش جو مولا مہربانی قربان سلامت رکھے بس اسا کے جو کو ونجو نا مولا سلامت رکھے اللہ قرب اسا جو متا بھائی السلام علیکم دوستو علی گل بلاگ سنگت مایا علی گل ملا دوستو اج نو محرم ہے اسا جو کو اسو ونجو پیا جوک شریف ماں بھی ہے سورا بھی ہے ऐं उते जेको आहे सो जोग शरीफ़ में असां हर साल नव महरम मल्हाईंदा आहियूं ऐं उते जेको आहे सो ज़िक्र बि हूंदो आहे इमाम हुसैन जो ऐं असांजा मुर्शिद बि उते हूंदा आहिनि जेके असांखे जेको आहे सो करबला जो वाक़ियो सॼो ॿुधाईंदा आहिनि ऐं जेको आहे सो वरी सॼो ॾुख जो माहौल हूंदो आहे शहीदनि जा ॾिहाड़ा आहिनि त शहीद ते हाज़िरी बि भरियूं था असां हली पिया बिल्कुलु शहीद शाह इनायत सूफ़ीनि जो सरताज दुनिया में ॾिसनि था दोस्त वेठा ऐं ख़ासि करे उहे असांजा सिंधी हिंदू भाइर जेके हितां माइग्रेट करे विया आहिनि हितां ई हूंदा सभु तरह जा जी जी उहे जॾहिं पंहिंजे हिननि शहरनि जा नाला ॿुधंदा आहिनि त ॾाढो ख़ुशि थींदा आहिनि जी ॿुधाईंदा रहूं था असां हाणे कराची खां निकिता आहियूं नेशनल हाईवे वठी ठटो अकली सिजावल खां अंदरि जो जोग शरीफ़ जी दरगाह आहे पहुचंदासीं रस्ते में तव्हांखे ॾेखारींदासीं मौसम बि माशाल्लाह सुठी लॻी पई आहे ज़बरदस्त दोस्तो ही गाॾी जेकी आहे सोराब जी आहे सोराब पाण थो हलाए मुंहिंजी गाॾी पाण हलाए पाण हलाए थो त इहो जेको आहे शुक्र अलहमदुल्ला साईं संगत तक़रीबन सभिनी संगत खे गाॾियूं आहिनि माशाला शेर दिलगाए दादा सलामत हुजो ता भाई ख़ुशि हुजो मौला महिरबानी सलामत रखे बसि असांखे बि जोक वञिणो आहे मौला सलामत रखे मौला सलामत सलामत रखे आबाद हुजो सर शुक्र सजावल बाईपास ते हिकु होटल आयो जंहिं ते चांहि पीतीसीं ऐं पोइ अॻिते जोक लाइ रवाना थियासीं शहीद जी दरगाह जे मटन जो ई पाणी कंहिं आबशार खां घटि नाहे जेको बि फुकरा पीअंदो आहे ॼण सीनो बर्फ़ थी वेंदो आहे माशाल्लाह दरगाह ते पहुतासीं ख़ैर सां सोज में
درگاہ جی مسجد میں نماز پڑھی سی شہید جی روزے جی زیارت کئی سی ان کو سائیں محبوب جی لانڈی تے ویا سی جتے سائیں نظام سائیں فرمان سائیں رضوان سائیں محبوب موجود ہا اتے کچہری کئی سی چائے پیتی سی درگاہ جوک شریف تے سجی رات امامن جو ذکر ہلندو ہے ان کچہری میں یہ ہی ذکر ہوندو ہے جے میں صاحب کریم پان بھی موجود ہوندا ہن صاحب کریم رات جو 2 بجے ہلیا درگاہ تے دعا گھری شہید جی درگاہ تے جے میں سجو فقرا موجود ہو رات جو ڈنگر نیاز تھو مرشد مکلائے روانہ تھیا سائیں سہراب سائیں امام دین فقیر جی لانڈی تے آیا سی سائیں امام دین فقیر جی باری تے رات جو سائیں ویٹھا ہوں تقریباً راجا ٹے تھیا سائیں تے موجود ہوں سہراب فقیر بھی تے موجود ہاں بالکل اساں اکیلا ویٹھا ہوں راجا ٹے تھیا اج سنگت سجی سمی پئی ہے اج ڈہیں جی رات نائیں جو شب عاشور شب عاشور ہے شب عاشور ہوا شب عاشور ہوئی شب عاشور پہ مولا امام حسین چھو تے دیا وسائے چھ جے کہ ونجنو اچ تے ہلو ونی واہ مجھے کاون تے میار نہ ہو واہ میں نے کو تھوڑی دیر کا بڈیا بارے ہوں تے اکڑو بھی نہ ہو کوئی بھی نہ ہو ہائے ہائے شب عاشور سبے موجود پانی رکھ گیا ہے जोगशरी में वेठा आहियूं माशाल्लाह साईं महबूब जी लांडी आहे उते साईं जेको आहे सो रिज़वान सां गॾु वेठा आहियूं असां हीउ रिज़वान साईं आहे सोराब फ़क़ीर आहे गॾु वेठा आहियूं थिया माशाल्लाह ज़बरदस्तु त असां नाश्तो बि कयो आहे हाणे कराची लाइ रवाना थियूं था पिया ऐं पोइ इनशाला तव्हांखे कराची पहुची या रस्ते जो हाल अहिवाल तव्हांखे ज़रूरु ॾिबो ठीकु आहे दोस्त जो आहे 10 मारम मतिलबु तव्हां सभिनी खे सलामत रखे अॼु इमाम हुसैन जी शहादत जो ॾींहुं आहे त असांजे लाइ हीअ एतिरा माण्हू ॾींहुं आहे इबादतुनि जो ॾींहुं आहे त असां हाणे हिन वक़्तु रवाना थियूं था साईं सलामत हुजो बाबा साईं मौला सलामत रखे था हे भाउ हे ॾिसो माशा दोस्तो असां रवाना आहियूं साईं महबूब जे लांडीअ मां हाणे वञूं पिया असां कराची तरफ़ दरगाह जे ॿाहिरां असांजी गाॾी बीठी आहे सोरहं फ़क़ीर जी पूरे अॻिते रवाना थींदासीं ही बाग आहे पूरो سوانجڑے میں یہ شہید شاہ عنایت جی درگاہ جو مین در ہے جن کے لکھی در سڈ ویڈیو ہے میلے دوران کھلند ہے سجو پکرا اتو ہی اچھا کر ਜਾਓ ਜਬਰ ਤੁਰ ਤੂੰ ਕਿਹੜਾ ਤੱਕੀ ਬੱਪ ਜਾਓ ਤੂੰ ਜਬ
دوستو سلامت ہو جو جیت جو ڈہی محرم آئے جوگ شریف کا واپس تھی آئیں وری اساں الطاف بھا جی ہٹ تھی آیا ہوں اساں جو دوست ہی جو سو ہت انتظار میں ہو سر خوش ہے جو خیر بالکل باہر سلامت ہو جو مولا سلامت رکھے اللہ سلامت رکھے تاں کے ادا خوش ہے سر جو خیر مولا سلامت رکھے تاں کے ادا سوراب خان ہیلتا بھائی جی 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 خوش ہو جو سائیں خوش ہو جو مولا آباد ہو جو سائیں جو سو ہانے میرے سنجی روانگی ہے کراچی جی تو جو شام تھی ڈہی مار میں خیر سا مغرب کو ختم تھی ہندی شام غریب ہے نائے بجے گائے بدھا سی ٹھیک ہے صحیح مہربانی تھڈے تن پہ تھینک یو سر بتا جا سلامت دوستوں نئے بلاگ تھی دیو اجازت اللہ بھائی.